हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आफ्टर सो लॉन्ग टाइम। अभी जो है हम एक नई वीडियो के साथ आए हैं और इसमें जो है हम करने जा रहे हैं, मैं और मेरा भाई सारंग, वर्ल्ड की सेकंड हाईएस्ट बंजी जंपिंग जो है 228 मीटर्स, जो कि है नेपाल के पोखरा में कुसमा विलेज के पास। तो लेट्स गो गाइस, करते हैं। ब्रदर हजुरको शुभ नाम? शीतल थापा मगर। कताबाट आउनुभएको सर? अहिले गोर्खाबाट हो। आज कता हुनुहुन्छ, के गर्दै हुनुहुन्छ? अहिले कुस्मामा हो हामी, ब्रिजमा, अनि यहाँ बन्जी गर्न लाग्यो अब। फर्स्ट टाइम हजुरको? फर्स्ट टाइम हो। कस्तो फिल भइरहेछ ब्रदर? इट फिल ग्रेट, अनि अलिकति नर्भस। रेडी हुनुहुन्छ? हजुर रेडी हुनुहुन्छ? आम रेडी। के भन्न मन छ हजुरलाई? उर्केन सबैलाई यही भन्छु कि लाइफमा एकचोटि त ट्राई गर्नु पर्यो, आफ्नो फियरलाई काउन्टर गर्नु पर्यो। त त्यही भएर ट्राई एटलिस्ट वन्स। ओके, हैव अ नाइस फ्लाइट ब्रदर। थ्याङ्क यू। Brother, are you ready? Yes, sir. Okay, brother. Let's do it. Here we go. 3, 2, 1, bungee. Go for it. खुट्टा घुम्दाउनुहोस् ब्रदर। यसरी डोरी नजिक ल। यतिकै बस्नु सर।